recording by Sangon Video Mahua. आइल बिया बिहार में नाचे आए हाय आइल बिया बिहार में नाचे लागे तोरा दिहिए सटे जरे आइल बिया बिहार में नाचे लागे तोरा दिहिए सटे जरे आहई महुआ महुआ में मार करावे ले अवधेशा के मौसी रे महुआ में मार करावे ले धनजइया के मौसी रे आइल बिया बिहार में नाचे लागे तोरा दिहिए सटे जरे आइल बिया बिहार में नाचे लागे तोरा दिहिए सटे जरे आहई महुआ महुआ में मार करावे ले अवधेशा के मौसी रे महुआ में मार करावे ले धनजइया के मौसी रे आवाज में ओठ में लाली लपेस के चले कहे सुपर सब माल रे लइकन के छोरा बुढ़बो देखेला हो जला बेहाल रे ओठ में लाली लपेस के चले कहे सुपर सब माल रे लइकन के छोरा बुढ़बो देखेला हो जला बेहाल रे काख में दाबक किताब चले काख में दाबक किताब चले ना महल पसीरे काख में दाबक किताब चले ना महल पसीरे आहई देसरी में मार करावे ले अवधेशा के मौसी रे देसरी में मार करावे ले धनजइया के मौसी रे जे भी देखावे लमरी ओकरा भीड़ में सटे जाले मंगरू चक्कर रूम लेके नाही तनको ल जाले आय हाय जे भी देखावे लमरी ओकरा भीड़ में सटे जाले मंगरू चक्कर रूम लेके नाही तनको ल जाले बबुआ मनीषा के रही के संघरा आए हाय बबुआ मनीषा के रही के संघरा हो गइल खोखी रे बबुआ मनीषा के रही के संघरा हो गइल खोखी रे हई शाहपुर धदुरा में मार करावे ले मिथुनवा के मौसी रे धदुरा में मार करावे ले मिथुनवा के मौसी रे आइल बिया बिहार में नाचे आए हाय आइल बिया बिहार में नाचे लागे तोरा दिहिए सटे जरे आइल बिया बिहार में नाचे लागे तोरा दिहिए सटे जरे आहई महुआ महुआ में मार करावे ले अवधेशा के मौसी रे महुआ में मार करावे